हाँ माँ, ना इब घेर में तै करके आए थे। अपर्णा, बेबे फोन पे बात तो घरां भी हो सके है, हैं? अरे देखिए ना सर पर लत्ता, कम तै कम यो तो टेक ले, अपना सासरा है यो। कोई छोटा बड़ा देखेगा तो के कहेगा? माँ, मैं फेर बात करूंगी। ले, काट दिया। इब बता तेरे लेक्चर। लेक्चर की बात कोनी बेबे, आच्छी ए कहूँ हूँ, अर समझेगी तो देख, तेरी भी इज्जत सै अर घर क्यां की भी इज्जत है। इज्जत का टोकरा तू धर रही है ना अपने सर पे, तू ए बहुत सै, मन्ने जरूरत ना है। ए बावली, यो अपने बाप का घर कोनी, यो सासरा है। इसमें तो जितनी इज्जत मान सम्मान तै रहवांगे, देख, ओला पल्ला करके चालांगे आपां, आच्छे लागेंगे सबने, काम करांगे अपने घर में अर आच्छे कुहावांगे गांव में, हैं? ओला करेंगे तो हम किसने अच्छे लागेंगे? कौन के देखेगा? बेबे, मुंह दिखाण ते है ना अपना घर बार रह्या, धणी रह्या, लोगां ने दिखाण ते थोड़ी है। अर बावली, मुंह ढक ले, अच्छा ना लागे, आखर नै गाम की बहू है तू। मेरे ते ये ज्ञान देण की जरूरत कोन्या, तेरे की तरियां अनपढ़ कोन्या मैं, पढ़ी लिखी हूँ। बेबे मानू हूँ तू पढ़ी लिखी है, पर पढ़ाई लिखाई नू ना कहती अक अपने संस्कार भूल जाओ। तेरा कहण का मतलब के सै बेबे, कि मेरे में संस्कार कोन्या? अर चाल आगी संस्कार की बात, ले धर लिया मन्ने सर पे पल्ला। इब के हो जाएगा, इब संस्कार लटकेंगे आड़े, दिखेंगे मेरे? तू किसी बावली बात करे, अर ओला कर ले थोड़ा सा। ओला मैं कोनी करूँ, ओला तू कर, मेरा दम घुटे ओला करे ते। ठीक सै, ओला कर ले, ओला कर ले। पर छत्ती के, के ढूस दिया, कदे वो बाहर का सड़े पड़े हो। उधर बाबू, वो खड़े। मोनू का फोन आया, सोसाइटी में खाता रह गया, पीसे दे उन्हें। भाई, पैसे तो तेरी माँ कने धरे हैं, बाबू धोरे कित रुपये। ले, माँ की बाट में बैठो। अरे, तेरी माँ आने वाली होगी, मंदिर में जा रही घणी देर की। घणी देर की, उड़े इतनी लंबी लाइन लाग जाए, सांस ते भी नंबर ना आवे। अरे, आ जाएगा, आज आई है के? आज आई है। एक ट्रक काल भी आ रहे होता थे। काल आले में था, आधा घंटे बैठ का आधा। कोई ना, अरे वो सान ना मन्ना तेरी माँ तो दे दी। कहनी तो ना चाहिए, पर बाबू मैं कहूंगा, देखी क्यूकर गई थी? तू बड़ी पढ़ी लिखी बहू ल्या, इसने न्यू ना बेरा, तेरा जेठ बैठा है, अक तेरा सुसरा बैठा है, न्यू भी को जड़ में लिकड़ के जाया करे। अरे की या थी तेरी बोड़िया, क्यूकर ओला करके गई है? फर्क देख दोनों में कितना है। अरे फिर के बात होगी भाई, आजकल के पढ़े लिखे बालक कोनी करते इन ओले पल्ल्या ने, छोड़ दिए। पढ़े लिखे बालक ना करते ओला, या बात तो तेरी मान ली बाबू, पर तेरा समाज तो कोनी मानता। सारे गाम में थू थू करवा रखी है। एक फलाने के देख किसी बहू आई है, न्यू चाल है मुंह गाड़े। हाँ भाई, गाल में तो औरतन मन्ने देखी, मुंह ढके आण लाग रही थी, मुंह गाड़े जब कौन कवा है? अरे अपने घर में तो उगाड़े से, उगाड़ दे भाई। तो फिर बाहर गलियां में भी चालेगी के? गाम राम शीशा हो है। भाई। अर मन्ने लिकड़ना पड़ा, कदे ट्रैक्टर ले, कदे मोटरसाइकिल ले, खेत में कै चक्कर कट्टा है, कोसा बैठ जा, फलाने रे बीड़ी ले रे, मैं ना पीता बीड़ी, बोले लाग जा बीड़ी, तो थारा नाश तो वो होना है, 20 ढाल की बात सुना के जा मेरे ते। देख, सुणे सबकी, करे मन की, अपने घर का चलाना किमे ना होंदा। अर देख, मेरे तै ना ढकदी, तेरे तै ना ढकदी, जेठ भी बाप बरोबर हो है, अर सुसरा तो बाप हो ही सै। फिर? भाई, तू अपनी बेटी की तरियां मान नै। अरे मैं तो मान रहा हूँ, पर इनने तो आचरण कोन्या किसे बात का। सारा आचरण है, ठीक सै, सारे काम करे है। पढ़े लिखे बालक के ऊपर घणा दाब नहीं देना चाहिए, उसने सारा ज्ञान हो भाई। मैं तो साची बताऊं तने, जब तू ना होता ना इस घर में, अर या थारी बोड़िया के अंदर मैं बड़न का भी जी नहीं करता। जो असलियत पूछे था मेरे ते। अरे घर में कोई ना अरे न्यू ना बेरा, कुआड़ खोले है, न्यू सर बोली बैठी रहे कि ए तेरी के कहूं तने, अपने मुंह ते मैं कह भी ना सकता। एक बात बता, बोड़िया लागे तेरी, घर में वो भी आना ना बनता भाई तेरा। अरे दरवाजा ताई बैठ, बस बालक भीतर ना सै, वो अपने बोड़िया ना है तो तेरा भीतर जाने का हिसाब नहीं बनता। आ तो भीतर ना जानता, कुआ माणस ने किसी चीज की जरूरत भी जा, कई चीज इसी है कि मैं टांड पर पड़ी है, कि मैं खरपा है, दाती है, तारनी पड़ जा, हैं? वो इस तक हूँ, तू तार के दे मने। छोड़ दे इस बात ने, अर भाज के मंदिर में तेरी माँ ने बुला ल्या, अर इतना चाल के सोसाइटी में लैन में लागू हूँ। वाह, वाह, बाबू, बढ़िया बात का, पहले मैं माँ ने बुला के ल्याऊं, अर फिर तेरी माँ कन पैसे ले आइए, इतना चाल के लैन में मैं बैठ जाऊंगा। मैं जाऊं भाजे सोसाइटी में, मेरी माँ जो जब चाय पी के होका पी के पीसे लेके सोसाइटी में आ जाइए। जा तै, न्यू कर लेता। बेरा ना, यो भी मूर्ख का मूर्ख रह गया भाई। बालक तो छोटले सै, क्यां का ज्ञान नहीं इस छोरे ने। कितना समझा ल्यो, मानेगा दूसरे की, कान का इतना कच्चा सै। के करण लाग रही इस फोन में? सारी हाण ना चलाया कर, ये दीदे फूट जाएंगे, तावळा ए चश्मा चढ़ जाएगा। तन्ने भी मेरे फोन तै दिक्कत, तेरी भाभी ने भी मेरे फोन तै दिक्कत, सारे मेरे सर पे बैठ जाओ चढ़ के। मेरी भाभी ने इसा के कह दिया, क्यों ताती तावळी हो रही है? कोई या तो आराम तै बतळा लिया कर। आराम तै बतळाण के काम तो ना है ना थारे, सारे मेरी छाती पे चढ़े रहो। के मैं वो कर रही हूँ के इस घर में, सबके मैं रड़क हूँ के? इसा के कह दिया, किमे बताओगी जब ए समाधान लिकड़ेगा। मैं अपनी माँ तै बात करती आऊं थी घेर में तै, नू बोली, फोन नै काट दे, घरां जाके कर लिए, ये बात तो घरां भी हो सके है। मेरी माँ कै के रोज रोज फोन आवे? अर चल आवे भी है, के उसने अपनी बेटी ना ब्याह रखी थारे? तो के बात होगी, बतळा ले, लेकिन न्यू कहंदी होगी, गाल में आंदी होगी ना, तो लोग देखें, तन्ने बेरा आजकल। ओहो। गामां में तो इसा होया करे कि भाण बेटी गालां में फोन ले, सुथरी कोन लागी करे। सुथरी ने के अड़े इब छण पटक टूटेंगे सुथरी में, हैं? अर गाल में फोन ना कर सकती के? फोन क्यां मारे दिया जाया करे फोन? बात करण के मारे दिया जाता होगा। फिर अपने घरां बात कर ले, घरां कौन नाटे तने? फिर ओला, ओले की के जरूरत रहेगी? ओला भी करना जरूरी है, गाम राम का काम सै, कोई शहर कोनी। सही कह है, भगवान किसी ने कितना सुथरा बना लो, थारे गाम में आके तो ओला ही करना है, कोई ना देखे वो सुथरेपण ने। तो सुथरापण दिखाणा ही जरूरी होया करे के? सुथरा विचारां का और संस्कारां का होया करे। फिर थारी सबकी इसी घटिया और पुरानी सोच क्यों है? तू पढ़ लिख के भी इसी बात करे है ना, मेरा जब छो उठे है तेरे नाम का। अरे मैं नू ना कहंदा, तन्ने जो करना है, क्यां चीज की जरूरत है, मन्ने बता, मैं तन्ने घरां ही ले दूंगा। लेकिन तन्ने बेरा गाम समाज में रहवां, लोग बात बनांदे बार कोन लागदे। फिर एक काम कर, मन्ने गाम में रखे ही मत, मन्ने शहर में ले चल। यार मेरा ना मैं अड़े रील बना सकती, ना मैं अड़े फोन पे बात कर सकती, ना मैं अड़े बिना ओले के हांड सकती। क्यों ब्याह के लावा था फिर? इसी लिए तक कोई ओले पर्दे में रह के अपना झाड़ू पोछा करे जा, थारे घर का डांगर संवारे जा, थारे दूध धार के काम करे जा, अपना थमने रोटी पो के खवाए जा टाइम टाइम ते। बहू बेटी का धर्म होया करे काम करना, ठीक है? काम नहीं करेगी तो और के करेगी आड़े? क्यों? रही बात तेरी रील की, रील घरां बना ले और प्राइवेट अकाउंट राख ले, लोगां ने दिखाना जरूरी थोड़ी ना होया करे। फिर घर के तो मन्ने वो ना देखे हैं लाइव, उन ते के दिखाऊं मैं? रील बनाने का मतलब है पब्लिक करना, फॉलोअर बढ़ाना, ना कि घर घर में रहना। घर घर में तो घर के मन्ने देखे ना है। पागलां बरगी बात ना करें, ठीक है? पागलां बरगी बात थम करो, थम सारे हो लिए पागल। इतना बैकवर्ड एरिया में मेरा ब्याह हो गया ना, मैं तो पछता रही हूँ तेरी गेला ब्याह करके। मन्ने नहीं बेरा था तू कॉलेज खत्म होते ही इसे ढूंढ में लाके बसा देगा मन्ने। तो यार, शादी के बाद अपने विचार बदलने पड़या करें, ठीक है? हिसाब तै चालना पड़या करे, नियम कायदे कानून अपनाने पड़या करें। मेरे तै तू उम्मीद मत लगाइए कि मैं अपने आप ने बदलूंगी, जितना बदल सकती थी ना, मैंने कति बदल ली। यार, समझण की कोशिश कर, तेरे सर के ऊपर जिम्मेवारी आ रही है, उन्ने निभा। जिम्मेवारी मैं कोनी ओटूं किसे की, जिम्मेवारी होया करे अपने बालकां की। म्हारी जिम्मेदारी है तेरे माँ बाप के ऊपर, ना कि म्हारे ऊपर उनकी जिम्मेदारी है। उनके रह जाओगी के जिम्मेवारी है? उनने तो अपनी जिम्मेवारी पूरी कर दी, अपना ब्याह कर दिया, अब उनकी सेवा करना अपनी जिम्मेवारी बने है, उनकी इज्जत बनाए रखना अपनी जिम्मेवारी बने है। फिर सेवा ने मैं कद नाटी हूँ? मैं किसे काम ने नहीं नाटती, पर मेरे काम ने वे सारे ना नाटे हैं। तेरी भाभी ते लेके तेरी माँ, तेरा बाबू, तेरा भाई, ठीक सै, वो तेरा भाई, वो तो जवान है, आज के टाइम का है, उसकी भी सोच इतनी घटिया है। नू कह, ओले पर्दे में ना रहती, मेरे ते पड़ोस के ताने मारे, मेरे नू मारे, मैं उससे तक है सब, मेरे ते कोई ना कहता, क्या तू ओला ना करती, सिर्फ थारे लगी रहे है, ओला कर, ओला कर, ओला कर। कहण आले मुंह पे कोन कह्या करे, बुराई हमेशा पाछे ते ही कही जाया करे। फिर करण दे बुराई, मेरे पे फर्क ना पड़ता। हाथी चले बाजार और कुत्ते भौंके हजार, वो काम हो रहा है लोगां का। ठीक सै यार, थोड़ा ध्यान राख लिया कर। मन्ने बेरा है, आदत तेरी तावली सी तो छूटे कोनी, लेकिन धीरे धीरे बदलाव तो ल्या सके है ना। मन्ने राख रख्या है ध्यान, चला जा, जा, मेरे ते बहस मत करे। चला जाऊं, हैं? हाँ। ड्यूटी पर तो इब आया हूँ, आके बैठा हूँ, और आंधी तू नू कह चला जा। यार, किमे तो रिस्पेक्ट कर ले मेरी, तू जमा आंधी सर पर चढ़ गई। सर पे तो तू चढ़ा है मेरे आके, मैं ना चढ़ी, मन्ने कोई शौक ना है तेरा सींग मारण का, तू सींग पनाया हुआ है बाहर ते। सींग भी मैं पना रह्या था, मन्ने आंदी तेरे पे पूछ ली के दिक्कत है, के परेशानी है, तन्ने जवाब इसा दे दिया। फिर दिक्कत परेशानी मन्ने तेरे ते बता दी, तेरे धोरे मेरी दिक्कत का कोई हल ना है और ना कदे रवे। इस घर में रहेगा ना इतना तो तेरे धोरे मेरी दिक्कत का कोई हल नहीं रवे। ठीक सै, अर इब चालता बण, मन्ने तू अपने कमरे में ना चाहिए। ठीक है। हाँ। तन्ने तो हर टेम ओली बात आया करे। हाँ। चाह की घूंट बना ले जा, मेरा सर दुखन लाग रहा है यार। कह दे अपनी भाभी ते, मेरे बस की ना है कुछ भी बनाना, मैं ना बनाऊं। भाभी ते कह दूंगा। हाँ। तू? तेरा भाई बना देगा, घर में भतेरे हैं काम करणिया। हाँ, भाई चाह बनावैगा, सुथरा लागेगा भाई चाह बनांदा? जब मैं अपनी माँ ते भी बात नहीं कर सकती ना, तो मैं किसे ते चाह भी ना प्या सकती। यार, बात तू घरां कर ले, फेर ओळी बात करण लाग रही है। कोई नाटै है तन्नै? पूरी नाटै पूरी थी, तेरी भाभी नाटी है। और आज पीछे मैं अपने घरां फोन भी ना करूं। जब मेरी माँ फोन करके थारे ते उलाहने देगी ना, फिर तू सुंघवा लिए, ठीक है? जाऊं मैं, चाह, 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 चाह ना होगी, के होगी? इस घर में धंधा पीटे जाओ, थारी सुणे जाओ, सब कुछ करे जाओ, फिर भी बुरा शान नहीं थारे। हे भगवान, दिए सद्बुद्धि इस लुगाई नै। लुगाई नै समझाणा अर भीत कै सर बढ़ाणा, दोनों बराबर बात सै। है ममता। हाँ माँ। या तो अपणे अच्छी पढ़ी लिखी बहू आई, कित्ते भी जाऊं, सत्संग में जाऊं, किते बाहर भीतर जाऊं, इसके तो सारी जगह उलाहने मिले हैं। उलाहने ना माँ, इसा के कर दिया? के बेरा, मन्नै तो सारे उलाहने देवे हैं, किसी बहू ल्याए हो, पढ़ी लिखी किसी बहू ल्याए हो, ना ओला करती, ना किसे की शर्म करती। माँ, एक बात बता, पढ़ी लिखी है तो कहवेंगे, अर तन्नै बेरा कोनी, अपणे बगड़ में इसी इतनी पढ़ी लिखी बहू किसे कै कोनी आ रही। अर बात रहगी ओल्ले पल्ले की, माँ, शर्म तो आंख्यां की होया करे है, अक ओल्ले पल्ले तै। एक बात बता, गज का तो टाबर इतना इतना काढ़े राखे, अर नैन मटक के उसके इशारे गलत चाली जा, तो वा चीज भी तो गलत है ना। वा बात तो ठीक सै, लेकिन थोड़ा बहुत तो अल्ला पल्ला होया करे छोटे बड़्यां तै। कोनी माँ, टाबर सै अर नई नई आई है, धीरे धीरे आप समझ आ जाएगी। या बात आपां तो समझां हां, यो समाज कोनी समझे या बात। या तेरे सुसरे की पसंद सै, जो पढ़ी लिखी बहू ल्याया है घर में। माँ, अच्छी बात है, पढ़ी लिखी बहू ल्याया है तो। एक बात बताओ, तड़कै नै या ए नौकरी लाग जाएगी ना, अपणे पायां पै खड़ी हो जाएगी, जिद यो बगड़, यो समाज कोए नू ना देखे अक फलाणे की बहू ओला ना करी। फिर तो नू देखेंगे, हे फलाणे की बहू तो पुलिस में लाग रही सै, ए उसकी बहू तो डॉक्टर लाग रही है। तो माँ, आपां अपणी सोच बदलांगे ना, जिदे आपां समाज की सोच बदलांगे। बेटी, नौकरी तो जद या लागेगी ना, जद लागेगी, लेकिन या समाज है ना, ताने दे दे के पहले मार देंगे। के मार देंगे माँ? नू तो मैं भी समझू हूँ इस बात नै, दो आन्या का माणस कोनी होवे, वो बात मार दे चलदा चलदा, पर कोई बात कोन्या, समझावांगे अर मान जेगी, इसी कोई बात कोनी, थम ताते तावले ना हो, बैठ जो बैठक में। ठीक सै बेटा, इसनै थोड़ा समझा। कोई ना, थोड़ा सा बड़े छोटे की शर्म रखे यार, गली में लिकड़दे आली। कोई बात ना माँ, मैं कह दूंगी। ठीक सै, समझा दिए इसनै। आहो। सुणोगे? एक बार सुणूं तो, एक फोन में ल्याओ ना, मोन्नू का नंबर है, कोन्या पाया मन्नै तो। थमनै भी तो पहले दिखणा बंद हो गया। दिखै तो है, पर वो नंबर की पहचान थी, 5679 था। मन्नै ऐड करया था, वो तो मैं कर दूंगी। पहले ही ना तो धर्म। मैं ल्या दे, वो तो जरूरी बात करनी थी। हाँ, तो मैं ट्यूबवेल लवाणा हो ना। कोई बात ना, ट्यूबवेल तो लागता रहेगा। मैं नू कहूँ थी। हाँ। ये देख, कहूँ हूँ ना, तो वो ही घर में रोळा वाले काम हो है। अर माँ है, माँ का उस पर तो जोर चलता कोनी। माँ भी मन्नै कहवे है, अक बेटी समझा इस बहू नै, बोल्या कि ओला पल्ला कोनी करती, वे गाम गुआंढ बात मारे, देशाना गाम गुआंढ तो बात मारेगा। अरे दुख समझ इस बात का, हैं? कईयां नै टोक लिया मैं भी। कईयां नै के टोक लिया, इब कहवे तो गए हैं, गाम में वही बात, सासू सदा ही मुंह ढक के चाली, जिठानी सदा मुंह ढक के चाली। अर एक बहू घर में इसी आई जिसनै नू ए कोनी बेरा लत्ता किस बड़ ओढ़्या करे। चल ठीक सै, मानूं हूँ टाबर बुद्धि है, पर सीखेगी जिदे कुछ आवेगा। वो कह्या करे ना, देखे बाप घर, बरते आप घर। ईब तू भी तो है लुगाई, तन्नै अपणे बाप के घरां इसे संस्कार लिए अक हाँ, आगले घर जाके क्यूकर रहणा है, के मान मर्यादा है, अपणे सुसरे जेठ की के इज्जत करणी चाहिए, अपणा परिवार क्यूकर जोड़ के रखणा चाहिए। ये सारे संस्कार तेरे माँ बाप नै तेरे तै दिए हैं। इब मैं इस तै घणी तै कमी इसके माँ बाप की मानूं हूँ, जो इसके अंदर ऐसे संस्कार नहीं दिए उनने। देखो, आपां माँ बाप नै उलाहना नहीं दे सकते हैं, क्योंकि माँ बाप देखो जन्म देवे, कोई माँ बाप आपके बच्चे नै गलत शिक्षा नहीं देता। शिक्षा तो गलत नहीं देता, लेकिन गलत बालक चलता देखे उसनै रोक तो सके हैं। या एक चीज नै सोच रही है कि मैं पढ़ी लिखी हूँ, पढ़ी लिखी, लेकिन पढ़ाई लिखाई नू ना कहती अक भाई अपनी इज्जत भूल ज्यो, अगल्या की भी भूल ज्यो, कोई मान सम्मान करना कोई जरूरी ना होता। ठीक है, चल एक बात नै लगा, इब आपां तो घर में हां, थम भी घर में हो, बाबू भी घर में है। चल ठीक सै, एक बात नै सोच के चाल ले तो थम भी बाप बराबर हो, बड़े जेठ हो, बाबू तो है ही बाप। कोई बात कोनी, मत ढको, कोई मतलब कोनी, लेकिन कम तै कम गली में लिकड़े है, कोई रिश्तेदार, भाईचारा, मामा, फूफा कदे आ जावे, तो कदे साल 6 महीना में, 2 साल में एक बार आवैंगे। 2 घंटा आ जाएगा, 4 घंटा आ जाएगा, कम तै कम उनका आगे तो कम तै कम या इज्जत बना ले, फलाने की बहू इतनी अच्छी है। तू बिल्कुल सही कहण लाग रही है, तेरी बात लाख रुपये की है। अर म्हारे बुड्ढा नै या जो मुंह ढकण की प्रथा बणा रखी है, आज की पीढ़ी इसनै गलत मानै है, लेकिन स्याणी या गलत नहीं है। इसमें सिर्फ अपणे संस्कार झलकै हैं, ठीक है, इज्जत झलकै है, ना कि भाई मुंह ढक के खड़े हो गए तो या कुरीति है। ये एक चीज के दो पहलू हैं, इसनै किसे तरीके देख ले। अगर कोई बड्डा माणस आ गया, अपणा देवर जेठ आ गया, सुसरा आ गया, तो गांव गुआंढ का आ गया, एक अपणे घर की बाहण बेटी हो, थोड़ा मुंह ढक, अच्छा लागे, सभ्य लागे, मन्नै। मैं तो सारी बातां नै समझूं हूँ। सवेरे नोहरा में जा रही थी, ओड़े तै भी गल में लत्ता गेरे चाली आवै थी। माँ तै बात करण लाग रही थी, मन्नै तो जिद कही थी, माँ जीजी कम तै कम गली में तो थोड़ा मोटा मुंह ढक ले। न्यू कह, तू अनपढ़ गवार है, तू ढक मुंह, मैं तो पढ़ी लिखी हूँ, मैं तो ना कहूँ। इब माँ भी मन्नै कहवै थी, बोली बेटी समझा उसनै स्याणा। मैं किसनै समझाऊं, कोई समझण नै तैयार हो जी दे तो। इब मैं कहूँ आच्छी, अगली मिनट में न्यू कह दे, तेरा के माजरा, मेरी के इज्जत रह जाएगी। मैं क्यूकर समझाऊं फिर? यो तो के मन के में राह घाट घालणा पड़ेगा। एक काम कर ल्यां, इननै न्यू कह दे, भाई तमनै यो बेखलखाना खिंडाणा है ना, तो एक गाम में मत रहो, तम किते शहर में कमरा किराए पे लेकर रह लो, कम तै कम हमनै दिखां तो ना गे, खून तो ना बळेगा। किसी बावली बात करै सै, बालकां बरगे हैं, कड़ै काढैगा, खून ना बळैगा? खून तो भी बळैगा, जिद ये उड़ै तै बैग ठा के लिकड़ेंगे। तू एक काम कर, मेरी तो कहणी देख चालै कोनी, और तू एक बार है ना अमित नै कह के देख, वो समझा लेगा टाबरां नै। के कहूँ अमित नै, अमित भी उसे की बेला पड़ रहा है। कोई बात कोनी, स्याणा मानैगा तो अच्छी बात है, ना मानैगा तो आपां कहण की टाल कर देंगे, तो बद्दी के होगा? हैं? बात तो तेरी ठीक, न्यू कर। हाँ। जा, अमित नै बोल के ल्या, और तू चा धर ले। तगाजे तै भेजणा, तेरा भाई बैठा है और तन्नै बुलावै। अमित, हाँ भाई, बेरा ना के करता रह है, जै इसके पल्ले पड़ जाएगी एक आधी बात, ठीक हो जाएगा। हाँ भाई संजय, के कहो था? भाई न्यू कहूँ था, एक तै पीसे सैं के मैं? पीसे तो सैं भाई। ठीक सै, एक दो एक हजार रुपये दिए मन्नै, सांझ नै बाखर लेणा है भाई, मेरे धोरै कोन्या है, और बाबू न्यू कह था कढ़ा के ना ले लिया। गूगल पे में पड़े हैं, नगद तो मेरे पास। हाँ, जो गूगल पे है, फिर उनसे पे दुकान आले तै दे आइए तू, मैं ले आऊंगा ठा के, वहाँ मेरा भाई दे जा, चाहे नगद ना। तो एक काम करिए, उससे मेरी बात करा दिए, मैं उसका नंबर ले लूंगा, नंबर पर तो गेर दूंगा सीधे। न्यू कर लिए। अच्छा भाई, एक बात और थी। हाँ, बता भाई। बता के, तन्नै तो बेरा ही होणा चाहिए यार, घर में जो चाल रहा है, बाहर भी लिकड़ता होगा, कोई कहता भी होगा मेरे ख्याल में। कहवै तो सैं भाई, के करूं, मैं तो बतेरी समझाऊं, ये बाबू नै जो करणा था वो कर दिया। अरे बाबू नै तो के करणा था, बाबू नै तो ब्याह करणा हाथ में था, वो दिया कर। इब खूंटे के ताणे कटड़ू कूद्या करै, इब जब खूंटा मजबूत होगा ना, तो कटड़ू की हिम्मत कोनी, खूंटे नै पाड़ के बगा देगा। भाई, जब तू करड़ा होगा और इस पर दाब देगा, इसके घर क्यां तै कहेगा, तो या उल्ला पुल्ला लाग जाए करण। न्यू तो यार इज्जत के ठेकरे हो गए कती, हैं? अर हम कितने संस्कारी बालक थे, कोई आंगली ठाणिया नहीं था म्हारे परिवार के न पूरे गाम में। न्यू थी, हाँ भाई, फलाणे के बालक, फलाणे का घर है। इब हांसी उड़ावैं हैं, देख बहू किसी आ रही, गालां में न्यू चुन्नी नै घेर के चाल रहा है, लहू बळे म्हारा, हैं? के करां? अरे घर की हमने कह दी थी, ठीक सै बा, हम इतने भी पुराणे संस्कार है के कोन्या, अक भाई कती फांसी देकर रखेंगे, घर में मत करे उल्ला पुल्ला, कोई दिक्कत हुआ, लेकिन बाहर भीतर जावे आवे तो कम से कम चुप तो रखना चाहिए। भाई, तू कहवे तो ठीक है। फिर के करूं, तन्नै बेरा किमे वा नए विचारां की है। और तू नू ना सोचिए कि मैं उसनै किमे कहंदा कोनी, मैं तो बतेरी समझाऊं। इब समझा समझा के छक लिया, इब थप्पड़ चट्टू वाला करूंगा तो फिर तम नू कहोगे भाई मारे है ना। भाई, लड़ाई होगी। मारा पीटी तो डांगरां गेल होया करे, माणसां गेल थोड़ी ना। तो भाई मैं प्यार तै बतेरी समझाऊं उसनै। अरे प्यार तै समझाओ यार, तरीका हो है। तू की माँ तै बात करी के बाप तै बात करी के भाई तै बात कर, उन तै कह करड़ी, अक भाई न्यू और न्यू लाग रही है करण, फिर देखेंगे क्यूकर ना मानेगी। कोना भाई, इसकी माँ और इसका बाबू दोनों इसकी ओड़ ही हो रहे हैं। इसकी कहोड़ी बातां नै सही माने हैं और जो मैं बताऊं ना, उननै गलत माने हैं। तो इब ले इस फोन में नंबर होगा, तो मिला के दे, इसके बाप तै बात मैं करूंगा। मिला फोन, उनके नंबर है। देख ले, बाकी ठाया तो ना करे, तावड़ा कंपनी में काम कुम करया करे ना। राम राम जी। हाँ, संजय बोलूं था, अमित का बड़ा भाई। हाँ, ठीक सो? हाँ, हम भी ठीक सै। हाँ, बिटिया भी ठीक है आपकी, पर एक बात थी जी। हाँ, देखो, हम इज्जतदार माणस हैं, अर या गाला में ना, गाला में या इसने चुन्नी ने गल में गेर के चाले है, उन जुकर छोरी वाड़े की, न्यू थोड़ा अच्छा सा ना लागे जी, इसने समझाइयो, हैं? उल्टी क्यों ले रहे हो? उल्टी क्यों ले रहे हो जी आप बात ने? हाँ तो फोन अमित करो चाहे मैं करूँ, चाहे बात तो एक है। क्या मतलब जी आपका, उसका ब्याह रखी वो कहेगा, मेरा कोई हिस्सा कोनी इस घर में। अमित की इज्जत और मेरी इज्जत अलग है के? बाप ना मरया जी, आप उल्टे बोलो, देख इन बातों में नाश हो जाया करे। काट दे संजय, मैं तेरे ते पहले कहूं था यार, कोन्या माने। मन्ने राजी खुशी आप तेरा फोन करया यार, सिर्फ या बात बताने खातर। काट गया भाई। अरे मैं तो तेरे ते पहले कहूं था यार, मन्ने या कोशिश पहले करके देख ली, फिर कुछ भी हाथ ना लाग्या। क्या बताऊं भाई, अमित तो वो देख, वो मन्ने नहीं बेरा कुछ भी कर, पर कह दे इसने आड़े ते ले जा, कित रहो भाई, न्यू गाम में बेइज्जती कोना कराई। तो यार इसका चक्कर में गाम थोड़ी ना छोड़ा जा है, या तो कह दे मन्ने शहर में ले चाल, बता मैं शहर में कुकर रह लूंगा? अरे मेरा जन्म आड़े का है, मेरा शहर में कुकर जी लागेगा? शहर का खान पान के बेरा किसा तो और किसा ना है, गाम की होड़ थोड़ी ना होया करे शहर पे। अरे होड़ तो ना होवे, पर इब गाम में बेइज्जती भी तो होण लाग रही है, तू नहीं समझ रहा यार। ठीक है। अरे बाहर भीतर खेत में आणा जाणा मन्ने पड़ा है, मन्ने कह हैं लोग। ठीक सै भाई, तन्ने फोन करके भी गलत काम कर दिया। ये वो फोन करके उसका आगे जिक्रा करेगा और फिर बात चट्टा होगी। चट्टा होगी तो वो भी देखेंगे भाई, बतानी तो पड़ेगी। कल नु कहेंगे कि आड़े के मत बात हो जाए, म्हारे ते बताने जोगे भी ना, अगले या बात कह दें फिर। अरे ये दोनों बड़के हैं, चाहे बता लो चाहे ना बता लो, इनने सिर्फ आपकी बेटी बेटी दिखे है। बेटी यार। अरे भीतर आ सकते नहीं, आड़े के मैं मांग सकते नहीं, चीज न्यू पड़ी रह गया तो। भाई, इब के कह सका? हाँ, अगले भाई, बाबू तो बात कर, चाहे किससे तो करके मैं कर, पर इसका सॉल्यूशन करवा। कह तो या ठीक ठाक रहेगी, कह के फिर बात दूसरे ढाल होगी। ठीक सै भाई, दूसरी ढाल भी कोन्या कर सकते। न्यू लगा ले, थप्पड़ चट्टू मार दिए, कल थाने तहसीलां में जाके खड़ी होगी, फिर कड़ै बड़ांगे, जेल में चाकी पीसनी पड़ेगी। इस बल तो मरे पड़े हैं, दूसरा बल भी मर जावांगे। सुनाई भी नहीं की है भाई आजकल। तन्ने बेरा है यार। चल पीस ले ये, मैं कुछ न कुछ करेंगे इसका, है? ठीक सै भाई। जा कर ले तेरा काम। जुल्म हो गया भाई, सितम हो गया। एक बात बता, उस संजय नु चौधरी धोरै फोन करना जरूरी था? अपना के पापा धोरै फोन करया है और उसका फोन मेरे धोरै आया सै। बता, के चौधरी बन रहा है वो घर का? तो के हो गया, ठीक तो करया उसने, फोन कर दिया। हाँ, बढ़िया करया सै। जब न्यू कह दी, भाई पढ़े लिखे बालक सै, कोनी करदे ओल्ले, हैं? स्याणा, म्हारा तो गली में लिकड़ना नहीं, जमा महाभारत हो रहा है। हाँ, इज्जत का भरोटा तू अर तेरा बेटा है बांधे हांडे सै, म्हारे तो कोई इज्जत है कोन्या। तन्ने बेरा जणा जणा टोकै है मन्ने। एक बात बताऊं, काल नै या बहू पढ़ लिख रही है बढ़िया, नौकरी लाग जाएगी ना, जो वो टोकणिये भी सैल्यूट करेंगे तन्ने, सरकारी नौकरी लगवाऊंगा रे बहू ने। या बात ना समझा करे समाज, या बात आपां जाणां, पढ़ी लिखी आ रही, नौकरी लाग गई अपने। समाज खाण ना कोनी देंदा, ठीक सै, समाज आप समझ लेगा। जब बहू कामयाब हो जाएगी ना, जो तेरा समाज जचागा, ले भाई, तेरी बहू ने कह के म्हारा बालक का यो काम करवाइए, म्हारे फलाणा यो करवाइए, धकड़ा यो करवाइए। हाँ, गाम के काम जदे होंगे, जब तेरे छोरे की बहू नौकरी लाग गई, इतना गाम के काम ना होवे। काम तो सारे होंगे, पर तम माँ बेटे ना होण दो। तमने तो वाहे कर राखी सै, गाम बस्या कोनी, मांगणिये पहली आगे। लत्ते तो तम पहली पाड़न लाग रहे उसके। वह कामयाबी की सीढ़ी पे चढ़ना चाहे है, और तम उसकी टांग पकड़ के नीचे खींचना चाहो हो। ठीक सै, पढ़ी लिखी आई ना तो हमारा सिर पे कोनी बैठेगी वा। बहू है तो बहू बनकर रहेगी घर में। ना, बहू बनकर रह सै और वह बेटी बनन की कह सके। और बहू भी बेटी हो है, बेटी की तरियां बहू ने राख लो ने, घर स्वर्ग सै। हाँ, ठीक है। राखना भी आंदा हो, वह छोटली है गवार, अनपढ़, उसने ज्ञान नहीं, वह कह दे सै, और तू अपना फुंगर ले है। हाँ, वा तमने गवार दिखे सै। एक बात बता, वो छोटली के न्यारे झंडे टंग रहे गाम में। अक छोटली ओला करके चाल रही, इसने न्यू कहा, "वाह, बहुत अच्छी, बहुत अच्छी।" कहंदा सुण्या है कोई? ये दुनिया के गाम के गोरवाल चाले ना, उन्हें कोई शेर कोई अकराल बताया करे। हाँ, ठीक। सारी ढाल की दुनिया सै, आई समझ में? ठीक। समझण की कोशिश कर ले। ठीक सै, जो कर रही है वा ठीक है, चढ़ा ले उसने सिर पे। बस, चढ़ा ले सर पे। और? अरे सर पे ना चढ़ाना, मैं कामयाबी की राही चढ़ाण लाग रहा हूँ। चढ़ाण दोगे तो माँ बेटा। देखांगे किस दिन कामयाबी की राही चढ़ेगी, जब चढ़ेगी, जब चढ़ेगी। ना, न्यू रही ने, तो कित चढ़ण दोगे? बालक का दिमाग तो वही खराब हो लेगा घर ने। चा चा, ब्याह ब्याह, कोई किस्से की टेंशन, कोई किस्से की टेंशन। अरे पढ़नी है, लिखनी है, बालक का दिमाग फ्रेश होना चाहिए, उसका कोई चिंता नहीं होनी चाहिए। अर थम उसकी चिंता एक मिनट कोन मिटण दो। आण दे टिंगर ने, के तो तू समझा दिए, अर ना मैं जा देख ले, अपने सुसरे ने ना काट दूंगा, चाहे पाछा कितना उसका साला धोरै कितना भी फोन कर दिया था। ठीक सै, समझा लिए तै तेरी औलाद। इतना ओड बड़ा चौधरी ना बणन दियो मेरे जीवते जी। अक चौधरियां ने फोन कर करके यो न्यू कहेगा, अक या मुंह कोन ढकदी, फलाण कोन कर दी, धकड़ कोन कर दी। मैं बैठा हूँ इस घर के फैसले लेण नै इब्बे। तो के गलत कर दिया उसने, फोन कर दिया तो? तू छो मत ना ठावे, नहीं कुटेगा वो, आंधी है मेरे कने। माँ बाप धोरै फोन करेगा, किसके धोरै करेगा वो? क्या खातर करेगा? मैं मर गया? हैं? इसका मतलब तेरी भी रहम है उसका है। तो वो घर का वो भी बड्डा होगा। बड्डा सै, उसका बड्डा भी बैठा होगा, उसका बाप, जिसका उसने जन्म ले रखा। तन्ने तो वा सिर पे बिठा रखी सै, तू क्यों फोन करेगा? कोनी करता। उलाणे तो हमने मिले उसके। हाँ, तमने मिला है। हाँ। मन्ने कोई कोन देंदा उलाणा। क्यों मुंह फोड़ के तम कह कोन सकते? जब देखो तमने लोग जब बोले हैं। वो कोई तो उसने खड़ा कर ले है रास्ते में रोक के। सही सै, मेल मिलाप आली बहू सै, पढ़ी लिखी सै, ज्ञान सै बोलण का। अगला ने मीठी बोले ने, जब रोके लुगाई, न्यू कोई ना रोकता। आई समझ में? ना तमने को रोकदा ने, तमने कोई राजी खुशी की पूछ कर राजी कोन्या। हाँ, ठीक सै, हमने तो कोने राजी खुशी, तू कर लिए तेरा जोन से। अरे बता दी, अपने लाल ने समझा लिए, ये पाछा जाऊं चौधरियां धोरै, अक उस समझे धोरै फोन करके न्यू कह दी, इस बहू की शिकायत इतनी भी कर दी, जीवते न काढ दूंगा माँ बेटे ने, बता दी सारते। शुद्ध हिंदी में समझ लिया इस बात ने। हाँ, ठीक सै, कर लिए तू जो करना चाहा। स्कूटी कोई चार्ज लाई है कि ना लाई? बोलिया चार्ज कोनी होई सही लगे। तन्ने तो सारी बात उल्टी लागे है, कोई राह की बात कह दे तो। बैठ बैठ ना करे। कोई बहू बेटा काम कर ले खड़ी होके मैं। हाँ, ठीक सै, ले। ठीक सै। हाँ प्रवीण, आ लूंगा यार, तड़के सवेरा आ लूंगा। ठीक है, फोन क्यां तै खोसै यार, बात तो पूरी कर लेण दे। बात पूरी हो रही है, अपने भाई ने समझा ले जाके। भाई ने समझा ले, भाई ने ऐसा के कर दिया यार, उसने समझाने की जरूरत थोड़ी ना, मेरे तै बड्डा है, समझदार है वो। समझदारी उसकी आंख्यां में झलक गई आज, ठीक सै, घेर में तो आऊं थी, गली में आडा आडा लखावै था मेरे कानी, उसकी मेरे पे गंदी नजर है, और मन्ने नहीं बेरा था तेरे भाई की इतनी घटिया सोच है। के बोलण लाग रही है, किमे तो सोच ले, जेठ सै वो तेरा। मन्ने तो जेठ मान रखा है, पर वो तो मन्ने बोड़िया कोनी मान रहा ना, वो तो अपनी बहू बनाने ने तैयार हो रहा है। यार अपनी सोच ने बदल ले, वो इसी सोच का थोड़ी ना है, तेरा गलतफहमी होगी होगी। हाँ, उसकी सोच तो बहुत बढ़िया है ना, जिस दिन वो मेरी इज्जत पे हाथ गेर देगा, उस दिन तेरी समझ में आवेगी अक कौन सही है और कौन गलत है। मैं जीऊँ हूँ, इबे मरया कोन सूं, न्यू क्यूकर तेरी इज्जत पे हाथ गेर देगा? ज्यूकर आज गली में नजर गेरी है मेरी इज्जत पे, न्यू तो तू जीवता का जीवता रह जागा और वो हाथ भी गेर जागा। न्यू क्यूकर गेर जागा यार? बाकी मन्ने तेरे ऊपर भरोसा भी है, भरोसा मेरे भाई पे भी है। बात सुन ले, भाई कोई किसे का ना होता। मेरे पे भरोसा है, बढ़िया बात है, पर भाई पे भरोसा करके है ना, बहुत बड़ी गलती करेगा तू। ध्यान रख, खता खाओगा जिंदगी में। ठीक सै तो चल, तो नीचे चाल, मैं बात करूंगा भाई तै। आज तो यो काम करया है, तड़का के बेरा के करेगा, शर्म कोनी आंदी, बता घर की घर में के करण लाग रहा है। वाए तो मैं तेरे तै समझाण लाग रही हूँ, भाई कोई किसे का ना होता। वे सुने कोनी, बीच में खबर आवती, जेठ बहू ने लेकर फरार, सासू दामाद ने लेकर फरार, लुगाई ने अपना आदमी ड्रम में मार दिया। किसके चक्कर में? बाहरले आदमी के चक्कर में। और खरबूजे ने देख के खरबूजा रंग पलट्या करे। मैं नहीं चाहती कि भाई अपनी सोच इसी होवे। मैं तेरे ते घणा प्यार करूँ, इस मारे मन्ने तेरे ते पहला ही बता दी। सांभ ले इस ढूंढ ने, ठीक सै? ठीक सै। देख, मन्ने तो एक बात सुनी थी, न्यू कहा करे, बोले, बड्डा भाई तो राम के बराबर होया करे, पर यो यो तो कति राक्षस लिकड़या, मन्नै घणा विश्वास करया था इस पे। इब राम का टाइम जा लिया श्याणा, इब सारे राक्षस हो रहे हैं, समझ गया? चल नीचे चल, मैं बात करूंगा। खा ली रोटी पाणी? खा लिए परोंठे। कित जा रही थी, चाल गए? मैं तो गीतां में जा रही थी। गीतां में गीत लेके बैठेंगे किसे दिन। आड़ै घर में गीत हो गए। घर में गीत हो गए? के हो गया? क्यां तै ताता तावळा हो रहा है? नाश तो होया कोन्या अर कसर रही कोन्या। तो खसम किमे बतावैगा भी, मन्नै के बेरा के हो गया, न्यूए खिचड़ी जो रांधण लाग रहा है। के खिचड़ी की जो रांधण लाग रहा है, बस बुझे ना। के हो गया, बता भी दे इब। आज तो हद पार कर दी इसने। किसने? यार ये के, अमित की बहू। के बात होगी? पाणी पीवै थी उड़ै। हाँ। तेरा जल पीणा पूरा होगा ना तो चाय की घूंट बणा दे जाके साइड ते ही। न्यू देख लिया करके। बेटा, वा कित जा रही है? अच्छा, मैं करड़ी लखागी तो तू बात बदल गया? ए बेटी, इसा कुछ कोन्या, मन्नै तो न्यू सोची वा है तेरी जेठानी, उसके धोखे में बोल पड़या मैं, ना तो मैं बोलूं ना, जब मन्नै न्यू बेरा होता तू पाणी पीवै है। अच्छा, घणा श्याणा ना बणे, मन्नै तेरा आज गली में भी लुक देख लिया था। ए बेटा, के लुक देखे थी म्हारा, के रूप देखे थी? ए म्हारा तो बेटी मेहनत करणिया माणस है, अर इसी को बात कोन्या। अर देख, पहले भी तेरे तै समझाई होगी अमित नै भी, अर मन्नै तेरे बाबू धोरै भी फोन करया था, बेटी, या अच्छी बात नहीं सै। अक तू गाळां में गई या चुन्नी नै गळ में गेर कै आड़ै छोरी की ढाळ चालै है ना। म्हारे संस्कारां में ये बात कोन्या। म्हारे घर की बहू बेटी तो अदब में, कायदे में रहा करै बेटी। फिर थम रहो ना कायदे में, तू कर लिया कर ओल्हा। तन्नै घणी शर्म आवै है तै। ए, जेठ के ओल्हा करता बहू आगा अच्छा लागेगा? बाळक सै तू, अरे म्हारी ए बाळक सै, हम समझाण लागे तो समझण का तो फर्ज तेरा बणै है ना। मन्नै तेरी सोच और तेरी बातां का सारा बेरा है, तन्नै बेरा थी ना, इब घरां कोए कोन्या, तू मौके का फायदा ठाण आया था और उसे टोन में बोलना है जुकर तू बोल रहा था। ले बे, बोलदा है, सोचा मन्नै बेरा होता है, मन्नै तो जाणे नहीं थी, घर में कोए कोन्या, मेरे भामा तो वा घरां ए होगी, अर अपणा जाके एक कप चाय का पिए, न्यू आया था खेत में के सोटक सोटक चाय लेके मत। तेरै शर्म तो कती नहीं रह रही ना, जिन तै तू कमा के खावै, जो तेरी रोजी रोटी है, उन्ने की तू झूठी सूं खावै है। तेरे तै तड़के नाण बुलावा दे के गई थी ना गीतां का, और तन्नै बेरा था कि वा गीतां में जावैगी, जब तू इस टाइम आया है जाणबूझ के। ए, मन्नै तो सौ सौ कोसां भी भरोसा ना था अक या चली जाएगी गीतां में, मेरे भामा तो माँ जा रही होगी। अच्छा, ले फिर, आज तेरी ये मन की पूरी कर दूं। बहू बनाना चाहवै ना तू मन्नै, जब तो गाल में घूरै था। ले नै, बड़ा बहू, कितना अक्सर तू, तेरे हलक में हाथ दे के जीभ काढ लूंगी। कर नै अपने मन की पूरी। बावली हो रही सै के बेटी, ढक ले सिर नै, ढक ले। न्यू देख, स्याणे घरां की बहू बेटी न्यू नी चुन्नी तारा करती सिर पर तै, या अच्छी बात कोन्या होंदी। और देख, मेरा आड़ै आण तै तन्नै गलत, मैं जा हूँ बेटी, तू गलत ना सोचे मेरे बारे में। ईब कित जावै तू, ईब कित जावै, ईब ना जाणा। याड़ै रह, कर नै अपने मन की पूरी, कर नै, लखाता क्यों ना मेरे कानी? गाल में लखावै था, ईब लखा नै, देख। बेटी, मन्नै बहुत शर्म कर ली, इसा ना हो मेरा हाथ उठ जा, बोल बाली भीतर चली जा। अच्छा, इब हाथ भी उठैगा? बेटी बेटी कहवै अर नजर गंदी, हाथ उठण में के कसर रहगी? बस कर, बहुत समझा ली है प्यार तै। प्यार तै। भीतर चली जा। प्यार ए तो करणा चाहवै तू, कर ना। भीतर चली जा। मेरे घर की इज्जत है तू, इस मारे इस चीज की शर्म करूं हूं। बेशर्माई पे मत उतरे, ना तो हर एक बात का मन्नै भी बेरा है। अनपढ़ जरूर है, पर पागल कोन्या। अरे जितने बवंडर तू रचै है ना, इनका सारा का हिसाब देणा पड़ेगा। जै आड़ै तै जीत गई, तो उस परमात्मा के। मन्नै नहीं, इन बवंडर का जवाब अर इस थप्पड़ का तन्नै देणा पड़ेगा। अर इब देखिए, तेरी गैल मैं के बणाऊंगी। ईब तो इतनी सारी ओट रहा था, अर जुण सी धरती थोथी करवाई जा ना तेरे पे, वा करा लिए। मैं देखूंगा अक तू भी कितने पाणी में है, आगा तेरा अर पाछा म्हारा। आगा पाछा तो तन्नै बढ़िया ढाळा दिखाऊंगी, अर जो तेरा यो आशिकी का भूत चढ़ रहा है ना, इसनै उतरवाऊंगी, न्यू सोच ले। हाथ लाके बात ना करै, जब मां हाथ लाण लग गया ना, भीतां में लागेगी, जा जगह कदे तेरा बहम हो, हैं? ये हाथ ना कस्सी चला चला इतने करड़े हो रहे, सुथरा धो लोटा निगाह, अरे पड़ेगी जाके कदे तू चाउमीन खा के अपने आप नै घणी तुर्रम खां मानती हो ना, तेरे जैसी बहुत खिलाई है। मेरे जीसी खिलाई है, मैं ना खिलाई। अरे तो चाल चल बीमारी, के जाणूं तेरे बरगी नै मैं? ये तो इधर जेठ बहू की शर्म करा था, वा शर्म तन्नै खो दी है। लिकड़ जा मेरी आंख्यां तै। कोन्या जाती। लिकड़ जा। कोन्या जाऊं। लिकड़ जा, चल। हरामजादी, न्यू ना बेरा ना छोटा है, बड्डा है, है कौन है? किस तै बात करण लाग, इनको तमीज नाम की चीज नहीं। रहण दे तेरे खसम नै भी, मैं देखूंगा उसनै। क्या बात थी? हद होगी, इतनी घटिया है या, इतनी गिरी हुई सोच इसकी। इसनै नू शर्म ना आई अक तू तेरे जेठ पे के इल्जाम लगाण लाग रही है, आखर नै तेरा बाप वर्गा है। को अवार्ड होता हो ना नीचपणे का, वो इसनै मिलना चाहिए। मैं इनको सही करया दो धरिए तू। आगे तो अक्कल माजना सिर आ जाएगी, पर इसने तो बेशर्मी की सारी हद पार कर दी। मैं न्यू सोचे गई, चल कोई बात नहीं, छोटी सै, टाबर है, कद्दे तो अक्कल आ जाएगी। मन्नै के बेरा घर की घर में नू पटाकड़ा गेरेगी। जब मैं के इसकी धमकियां तै डरूं हूँ, बतेरे दिन डर लिए, और जितने दिन और डर कर रहे हैं, उतने दिन खराब माटी में कसर नहीं दी। इब देख, मन्नै तो सोच ली, मेरी चाहे जेल कराओ, चाहे फांसी तड़वाओ, चाहे किमे भी करवाओ, ना तो मैं किसी तै डरता, ना इसतै, ना इनके घरक्यां तै, और ना किसी और तै, क्योंकि मैं खोट में कोन्या। तो फिर जेल कराने की के बात सै इसमें? नुए जेल हो जाए। और मेरे सामने फिर बोलेगी, फिर धरूंगा। धरण की बात नहीं सै। डरते तुम होगे इसतै, इका लोग होगा। कोई ना डरता इससे, ठीक है? नू कह्या करै, अच्छा बिच्छा माणस आपकी शर्म नै मर गया, और घटिया आदमी नू सोचै तेरे तै डर गया। वो काम इसके गेल्लै हो रहा है। ऊत का जूत गुरु हो है, सुनी तन्नै? मन्नै तो बेरा है। के बेरा है तन्नै? कुछ नहीं बेरा तन्नै भी, तू भी बसखल खांदे है, तन्नै भी मेरे फोड़ने थे। मन्नै के कर दिया इसमें, मेरा के कसूर है? मन्नै के नू बेरा, मैं घर तै बाहर लिकड़ूंगी और घर में आराम कहानी छिड़ेगी। तू धर दे ना इसके, तो मेरी जरूरत ना पड़े। हाँ, मेरे पर धरवा दे, जिसके गेल्लै ब्याही आ रही है, उसका तो जोर चालदा कोनी है। तो मेरा चाल गया जोर इबे। हैं? मेरा चाल गया होगा। कोई बात कोनी, तन्नै मारे है ना, तो गलत ना मारे, और इतनी भड़क लेने की जरूरत कोनी। ना मानेगी ना, तो पिटेगी, सीधी सी बात सै। हाँ, ठीक है? के मैं काम की कहते हूँ, के मैं और के मैं करवाते हूँ इस पे, हैं? फिर तो माणस नखरे करता है, अच्छा भी लागे। पर क्या है, काम नहीं करना, हाथ नहीं लाना, टोला ने उन दिन नहीं धरना, सब दिन बकवासबाजियां में रहना, हैं? कत्ती उठेंगे भाई। कोई बात कोनी, मैं माँ तै बात करूंगी। या तो वाए बात सै, ये लिकड़ जाएंगे ढूंढ में तै। अर नहीं हम लिकड़ जा, पर क्या ना लिकड़ जाएंगे? भगवान ने चाहिए दिन का ऐसा राह करूंगा ना, खाना कुत्ते खीर। याद है, मैं न्यू कह रहा हूँ, अक ढोल बजाए भी ना बोले, हैं? के ना बोले? जा, ईब नाचण लाग रही ना इतनी, या ढोल बजाए पाछे भी ना नाचे। देखिए तू झटका, मैं थोड़ा टाइम और दे मन्नै। नुए शर्म खा रही है, अक लोग दुनिया नू कह देंगे छोटा था, और देख बड़े भाई भाभियां ने के करी, पर इन्हें ना शर्म आवे। के करी? के करी? जितना माणस झुका है ना, उतनी दूनी लात लागे है। अर म्हारी गेल वाए बण रही है। लात के लागे है, झुकदे झुकदे ही नहीं, इसने तो जमा गिरे हुए समझ लिए। अक तेरी आत्मा आवेंगी। मैं तो नुए शर्म करी गई, चलो बालक सै, बालक सै, मन्नै के बेरा या मेरा ढूंढ उजाड़न में घाट ना घालेगी। के घाट ना घालेगी ढूंढ इसमें। आज ऐसा लांछन ला दिया था, आग जणो तो। इसके लांछन लगाए ना तो तू मैला होता, ठीक है, और ना तेरे पे दाग लग गए, और कोई तेरे पे आंगली ठाणिया है। और चाहे ने या के, चाहे लोग दुनिया ढिंढोरे पीट के रह जो, अक संजय सा, पर मन्ने बेरा है कि मेरा संजय किसा है, ठीक है? चलो, मन्ने विश्वास है ने, तेरी ब्याहड़ी ने तेरे पे विश्वास है। हाँ। दुनिया ने चाहे कुआं में पड़न दे, झेरे में लिकड़न दे, कोई आट कोन्या। सुन गई? हाँ, सुन गई। बस फिर रोटी ले आऊं मैं। ना, मन्ने भूख कोन्या। तो रोटी तो खानी पड़ेगी। मैं बाहर जाऊंगा, एक बार काम जाऊंगा। कित जागा? जाऊंगा किते तो। थोड़ी देर है ना, आराम कर ले, ठीक सै? गरम सा दिमाग हो रहा है, कड़े कोन जाना। ठीक सै। तेरी क्या गलती है? तू क्यों आंख्यां में पानी ले रहा है? अरे गलती तो कोन्या मेरी। फिर? कोई बात ना। तो कोई ना, तू आराम कर थोड़ी देर। ठीक सै। कित्ते कोन जाना? हाँ, तो कोन्या जानता। ढूंढ में कबाड़ा सिड़ जाएगा, पर इतनी हिम्मत कोनी बाहर। भाभी। हाँ? के चाहो तम, न्यू बता दो मन्ने। के बात? हमें के चाहवां हाँ? बतांदी क्यां तै कोनी? तू और मेरा भाई के प्लानिंग कर रहे हो? क्यां की प्लानिंग कर रहे हाँ? तेरे मन की बता दे, तेरे तै के पट्टी पढ़ाई गई है? मेरे तै कोई पट्टी कोन पढ़ाई गई, मेरा भाई तन्ने पट्टी पढ़ा रहा है और तू उसकी बातां में आ री है। मेरे तो न्यू समझ में ना आंदा, तू किसी लुगाई है जो अपने सुहाग ने किसी दूसरी लुगाई के लिए बांटन लाग रही है। मैं ऐसा मारूंगी मुंह के ऊपर, रीठ आगा भजन करता, सुन गई? यो थप्पड़ मेरे ना मारे, मेरे भाई के मार ले। क्यों मार ले? लेट हो जा। तेरा भाई में कमी कोनी इतनी क भी, सुन गई? अरे तेरे ली रांड है, आज तो या घर में करे है, तड़कै या बाहर भी डोंडे रचेगी। और खबरदार है, जब मेरे खसम खातर जा किमे कह दिया ना, दोनों लोग लुगाइयां के घेट में मैं तो जबान खींच दूंगी। सुणनी कोनी छोड़ राखी। तो सुणना वो भी कोनी। मन्नै अपणी लुगाई पे भरोसा है। तो मन्नै भी मेरे खसम पे भरोसा है। मन्नै कोई भरोसा कोनी। वाह, तेरा आगे की वाह, ऐन गई गुजरी खत्म होएड़ी लुगाई है वा, ठीक है। और आज तो उसने जेठ गेल्यां करया, तड़कै तू देखिए बाबू पे भी इल्जाम ना लगा दे नै, तो मैं आड़े सूं। अरे तू किसकी बातां में आ री है? तेरी आंख्यां आगै मेरे भाई नै अपणी विश्वास की पट्टी डाल राखी है, और इस पट्टी नै खोल के देख, जब तेरै समझ में आवैगा। मन्नै ना देखणा, मन्नै विश्वास है अपणे पे। नू ना हो के पाछै देर हो जा, आज तो इसके गेल्यां चलावैगा चक्कर, तड़कै किस किस के गेल्यां मुंह खाड़ा करवावैगा। तू जबान संभाल के बोलिए, मैं सही कहूँ अमित इब्बे भी। एक दिन इसा काम हो जाएगा, तन्नै मरणा पड़ जाएगा। कोई बात कोनी, मरेगी तो उसकी लुगाई मरेगी, तेरै तो कोई फर्क ना पड़ै ना, तू अपणी नै संभाल के राख। मैं तो आच्छी खातर कहण आया था, तन्नै भुंडी लागदी तो अलग बात है, और बाकी उसनै समझा लिए, मैं भूल जाऊंगा। वो मेरा भाई सै के, मैं ठा दे के मार दूंगा इसनै। मारिए बेटे, ठा दे के मारिए। यो आठ आणा मन्नै भी आया, मैं तेरी याद कर रहा हूँ थोड़ी सी। आठ आणा आवे ना, तो तेरी लुगाई नै इब्बे कंट्रोल में कर लिए। जिस दिन यो हाथ मेरा उठण पै आ गया ना, ठीक नहीं रहेगी कहानी। मेरी लुगाई तो मेरी रहेगी। तेरा भाई मन्नै पहला रोया था कि ममता समझा ले। मन्नै नू सोच सोच के, चलो रे टाबर है, छोटी है, कदे तो अक्कल आवेगी। मन्नै नू ना बेरा था कि तू खून के रिश्ते भूल रहा है। नू ना बेरा था मन्नै, अक वा तेरी रांड जेठ नै किमे समझदी ए कोनी। भाभी, अपणी जबान नै संभाल ले, वा रांड किस तरह होगी? तेरे लोग तै लांबा लोग खड़्या उसका। लांबे लांबे तो बांस भी होवे है, पर के बणे, बणनी तो उनकी अर्थी होवे है ने, ब्याह के पाटड़े कोई ना बणाता। भाभी, ये ज्ञान की बात तो मन्नै बताओ ना, मन्नै मेरे में बतेरा ज्ञान सै। तू एक बात बतावै थी ना मेरे तै, बोले थारा खून का रिश्ता है। के खून का रिश्ता है? मैं भी बतेरी इज्जत करया करदा। जब मन्नै उसका यो राक्षसी रूप देख्या ना, उस दिन पाछै मन्नै भी लागण लाग गया, यो मेरा भाई कोनी, कसाई है कसाई। और तू कसाई का ब्याही आ री है। कोई बात कोनी, मैं तो उस कसाई के भली हूँ, पर तेरा के करूं, हैं? वा कोठे पै होया करे ना लुगाई, वा भी भली होवे तेरे आली तै तो, सुन गई? मेरी लुगाई के बारे में एक शब्द भी मत, हाँ, मैं बोल जाता, तू मेरी भाभी ना के। भूल जा रे, कसर कड़े छोड़ दी लोग लुगाइयां ने। कसर क्या छोड़ दी? मैं हाथ ठा दूंगा, पाछै आड़ै पंचायत कट्ठी कर दी आंडे की घर में। यो हाथ तोड़ के ने दूसरे हाथ में देणा मन्नै बहुत अच्छे तरीके तै आवे। चल्या जा, जिरे पैरे आया है, सुन गई, नहीं टांगड़ां तोड़ दूंगी। क्यों चला जाऊं? इस घर में मेरा हिस्सा है, रहूंगा। हिस्सा है तो मैं समझ दे रही हूँ, हिस्से ने मामे लिकड़ जा। लिकड़ जाओ, पैंडा छोड़ दो। हाँ, चाहो तो नू होणे सारी प्रॉपर्टी पे कब्जा म्हारा हो जे। हमने कोनी प्रॉपर्टी की जरूरत है। ना, नुए ना सर फुला फुला चौड़ा हो रे, तन्नै तो क्यां की जरूरत कोनी है। ये रांड का मार दे धक्के, ढूंढ उजाड़ेगी या। तू लिकड़ जा ना, पैंडा छोड़ जा, कलेश खत्म हो जाएगी सारा घर की। हाँ, दाल तो मेरे पे दळ्या जाण लाग रहा है ना, बर्दाश्त तो मामे कोनी लोग लुगाई, पर इस घर में जाम रहा है वो। तो सुन लिया, और मैं ब्याही आ रही हूँ, इसे ढूंढ में रहूंगी। तन्नै नू बेरा है, तम बर्दाश्त कोनी, फिर भी रहण लाग, थारे तै टुच्चे आदमी कोई है ही कोनी। तो ना रहण दे ने इस घर के, हाँ, इस घर में रवांगे और इज्जत तै रवांगे। नू कोनी, बोगी जे का कुर्ते खोल के बैठ जा, ओ हो। असली बात बता दूं तन्नै, जिस तै घर का रोला खत्म हो जा। बता दे भाई। अमल करना पड़ेगा। जो बात अमल करण जोगी होगी तो करूंगा भाई। देख, न्यू करना है। सुनी? सुन ली, पर तू भी सावधान हो जा। अरे मैं तो सावधान हूँ, पर जिसने होना चाहिए वो कोन्या होता। अर चाल, उठ ले, चलां घर ने। चल, पर रोटी खा ले संजय। बढ़िया रोटी खा ले। ले, रोटी खा ले। खंगारा करके क्यां ती आवे? तन्नै तो बेरा है, आज भी घर में कोई कोनी। तो मैं अपने आ जा ना अपने असली आशिकी के रूप में। तेरे ते जितना कहना उतना कर ले, रोटी खा ले, माथा मत खराब करे। अच्छा, मैं माथा खराब कर रही हूँ? अपने असली रूप में आना है। तू पहले भी समझाई दी, लिमिट क्रॉस मत करे। मेरी समझ में ना आती, मेरी समझ में पर वा जरूर आ गई जो तू करना चाहवे। के करना चाहूँ मैं? तू मेरी इज्जत पै हाथ गेरना चाहवे, गेर ने। लुगाई का शर्म नाम की चीज होया करे, और तू सब कम बेच खाया था ना। मेरे कोन्या शर्म, मन्ने तो तार दी, जब तै इस घर में आई हूँ ना, थारे जिसे गंदे आदमी के बीच में आई हूँ, जब तै मन्ने तार दी शर्म। अर मन्ने बेरा है, तेरी गंदी नजर है मेरे पे। लिकड़ जा, लिकड़ जा। और उस दिन के थप्पड़ का बदला आज लूंगी मैं तेरे पे। ले, बदला ले। ले बदला, ले बदला, ले बदला, ले बदला, ले बदला, ले बदला। या मैं दूंगा बदला, मैं बताऊंगा तेरा बदला। के हो गया? माणस ना मानती तू, हैं? कितनी बड़ी हो रही है, कितनी छाती पाट है तेरी, हैं? क्या चाहवै है? सबके कोल मेरा मान रही है। उस दिन छोड़ दी थी, मैं पहली अर आखिरी गलती समझ के माफ करूं, पर तू, तू कदी हद पार करती। पकड़ इस चुंदड़ी नै, गेर गल में, गेर, गेर, ढक के, ढक के। मैं बताऊंगा तन्ने इज्जत क्यूकर हो, मैं बताऊंगा। मन्ने कही थी ना आप तै, आपके भाई की मेरे पे गंदी नजर है, और फिर इसने मेरी इज्जत पे हाथ गेरण की कोशिश करी है। काश यो थप्पड़ मन्ने तेरे पहली मार दिया होंदा ना, तो ये आज दिन देखणा ना पड़ता। मन्ने तेरे ऊपर घणा विश्वास करया, अर राम बराबर इस भाई पै तन्ने के के लांछन लाए, शर्म आई तेरे? मान्या करदे कि तू पढ़ी लिखी है, इस घर में तेरी घणी इज्जत होया करती, लेकिन वा इज्जत तन्ने अपणे हाथां खो दी। मन्ने ना कोई जाणा, तेरे भाई ने मेरी इज्जत पे आज खुद हाथ डाला है। फिर झूठ बोलै, शर्म आवै तन्ने झूठ बोलदे नै? तू के सोचै थी, घरां कोए कोनी? मन्ने अर भाभी ने भेज्या था भाई आड़ै देखण खातर, तू के के डोंडरे कर सकै है। आज शाम नै आया करे तेरे यो चंडी रूप। मन्ने कोनी बेरा था तू इतनी गिरी हुई घटिया सोच की लुगाई है। तू इतनी छैल छिट थी के यो आदमी पाक पवित्र या तेरे पे नजर गेरेगा? अरे डूब के मर जा निर्भाग, इसने तो आपके बालकां बराबर समझी थी तू। बेटा, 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 बेटा करदे इस आदमी का मुंह सूखै था और तन्ने इस पे इतना घटिया घटिया इल्जाम लगा दिए। लुगाई कोनी तू, डैण है डैण। मन्ने माफ कर दो जी। छोड़ दे इन पैरां ने। आइंदा मेरे पे ऐसी गलती ना हो, मन्ने माफ कर दो। मेरे तै बोले भी ना इस गंदी जुबान तै। आप तो मेरे से बहुत ही बड़ा प्यार करो ना। प्यार करया करदा, लेकिन आज तो प्यार तन्ने खो दिया। मैं तेरी छोटी बाहण बरगी थी जी, मन्ने माफ कर दो। काम ना करती, ओला पल्ला ना करती, मन्ने हर चीज में मेर दे। कोई बात कोनी, छोटी है, टाबर है, समझ आ जी। अरे डाकण, तन्ने तो मेरे खसम पे इसे इल्जाम लगा दिए, हैं? अर यो छोरा इतना विश्वास करया करता तेरे पे, तन्ने के राखी म्हारी, हैं? जेठ जी, दूर हो ले। कर दो। कुछ ना लगता जेठ जी, हैं? तन्ने समझा यो जेठ जी, तेरा बाप बराबर था। तन्ने एक मिनट में इसती के कहूँ, इसने मतलब कहते आणी भी शर्म आवे। फोन कर दे इनके घरां, ले जाएंगे इसने आड़े तै। इस लुगाई का कोई काम कोनी। जा और तलाक के कागज ले आइए, मन्ने तो तलाक छोड़ दे। थम भी किसी बात करण लाग रहे हो, छोटी सै आखर में, हैं? अर माँ ने अर बाबू ने नू बेरा पटेगा अक थारे पाछे तो घर में इतना बड़ा बवंडर हो गया, जीवते जी मर जाएंगे वे। थम तो बड्डे स्याणे हो, कम से कम थम तो दिमाग लगाओ, के कसूर है छोरे का? सांझ तै पहली ढूंढ उजड़ जेगा, अर कित जागी या टाबर? इसने तो गलती कर ए दी, ये थम भी इसे बरगे होगे के? ठीक सै, इन्हें दाऊं ढाला समझा दी है या बात। जे आड़ै रहणा है तो सुथरी ढाला रहेगी। जुकर गाम की बहू बेटी रहा करे न्यू अदब तै, संस्कारां तै न्यू रहवै तो इसकी मर्जी, अर ना रहवै तो यो राह पड़्या। मन्ने मंजूर है बेबे, जुकर जेठ जी कहेंगे मैं नू रह लूंगी, पर मन्ने तलाक मत दुआओ। कोई बात कोन्या, जे तेरे आज भी अक्कल आवे है तो फिर भी म्हारे घर की इज्जत है, हम राखण ने तैयार हाँ। लेकिन जो तन्ने करया है ना, भाई तै भाई न्यारा पाड़ के ने, वो ठीक ना करया। कर ले काम, जा। विश्वास खो दिया तन्ने मेरा, अर यो विश्वास तावड़ा सा कोनी आवे। देख लो भाई, के करो, मैं तो बैठे बैठू हूँ, माथा ही पाड़ दिया। के कहो था तू, मेरा भाई गैर चाल रहा। आज तो घर में करतूत खेली है, तड़कै बाहर भी खेलेगा। मन्ने मेरे खसम पे भरोसा था। अरे जिस आदमी गैल मन्ने 10 साल काट दिए, मन्ने नू कोनी बेरा अक मेरा धणी कड़ै सी ठीक हो सके अर कड़ै सी गलत। अर तन्ने या काल की आईडी टींगरी इतनी अच्छी लागी, तन्ने भाई पे तो विश्वास खो दिया। भाभी, गलत ना था यो। मन्ने माफ कर दे, तू ठीक कहा करदी। अर इब आज मन्ने देख भी लिया, सच्चा आदमी तो सच्चा ही हो है अर झूठा झूठा है। नू कहा करें, 100 दिन चोर के अर एक दिन शाह का जरूर आया करे। देख लिया, इसने तो बतेरी पट्टी पढ़ाई थी, पर आज तन्ने बेरा पट गया होगा। कौन गलत सै अर कौन सही सै। इस खातर है ना, कदे भी एक तरफी बात सुन के ना फैसला ले लेणा चाहिए। अर कम तै कम नू तो देखो अक अगले की के गलती है।